जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एला अपन देख के चिन्ह के बताओ संगवारी हो, ये का भाजी हरे? ये दे, अउ नइ जानहू त मैं बतात हव। वैसे तो आप मन जान डरहू देख के। ये दे, ये हरे चेज भाजी संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी में चेज भाजी कहिथे एला। बहुत स्वाद रहिथे। ये हरे देसी भाजी घर के। ये दे टोरत हे हमर बड़ी माँ ह। गाँव आए हन सेमराडीह, त हमर बड़ी माँ मन गाँव, त जोरत हे ये दे झोला म, एक झोला। अभी नइ होय, अभी अउ जोरहूँच कहात हे। ये दे हमर माँ बर जोरत हे, हमन ला खाही कहिके। अउ इही हरे देसी भाजी संगवारी हो। अउ आप मन ला खाए ल मिलथे धुन नहीं ते जरूर बताहू। अउ नइ मिलत होही त मैं ह ये दे एक झोला लानत हव, तेमा के दे दूहूँ आधा ला। त बताहू कति जगह देना हे तेला। अउ ये हरे देख सकथव, एक खेत म पूरा बोआए हे। ए पार के ह अमारी भाजी ए, अउ ए पार के चेज भाजी ए। अउ ओती अउ काय कजरा भाजी उजी कहात हे, त ओमन ला भी नइ लेगत हव। ये अमारी भाजी ला टोरिस हे ये दे, ओकर बाद चेज भाजी ल टोरत हवय। ये देख सकथव, ये दे, ये दे चेज भाजी एक नंबर। ये बहुत स्वादिष्ट रहिथे संगवारी हो। आप मन जरूर, आप मन के पास म होही अगर तीर तिखार म, त जरूर ट्राई करके देखहू। चेज भाजी कहिथे, बाजार म उपलब्ध रहिथे, हर छोटे छोटे बाजार म, गंवई के बाजार मन म बेचत रहिथे अइसे भाजी। लेकिन मंडी वाला भी आथे भाजी, कोई फार्म म बोए रहिथे ते ह। अउ ये हरे देसी भाजी संगवारी हो, जेला अइसे छोटे छोटे खेत अउ छोटे छोटे बारी बखरी म बोए रहिथे, एला कहिथे देसी भाजी। अउ एमा स्वाद रहिथे, काबर एमा ऑर्गेनिक, ज़्यादा खाद नइ डारय, एमा सिर्फ राख वाख जो रहिथे ना, ते मन ला डारथे संगवारी हो, तेकर सेती ये भाजी म स्वाद रहिथे। अउ ओ मन म फार्म म बोथे, ते मन जल्दी उग जाथे ऑर्गेनिक खाद उद म, तेकर सेती ना ओ मन मिठावय नहीं। अउ ये हरे देसी भाजी। त संगवारी हो, एक परत जरूर ट्राई करके देखहू ये भाजी ला, स्वाद बहुत अच्छा रहिथे। मैं तो ट्राई कर चुके हव, ये दे एक परत लेगत हव। जब भी भाजी खाए के मन लागथे, त हमर बड़ी माँ मन गाँव आथन, ये दे, त जोर देथे एक आध झोला। कम जोर कहिबे तभो जादा जोर देथे संगवारी हो, काय करबे, सगा सउदर म लागथे कहिके। तेकर सेती ये दे अभी हवं ये दे, अउ दो छोटे दादू बिकट तपत हवय।